अस्सलाम वालेकुम GSM तव्हांजी तमामु घणी महिरबानी जो हीअ सिंध पार्टी जे मेज़बानी हेठि वतन दोस्त सियासी जमायतुनि सिविल सोसाइटी वकला बिरादरी ऐं इन्हनि सभिनी जो हिकिड़ो गॾियल हंगामी इजलास कयो वियो जंहिं जा फ़ैसिला हेठि रीत आहिनि। हिकु त हिन इजलास में मुतविक़ा 27 आइनी तरमीम खे मुकमल तौर ते रद्द कयो वियो ऐं उनखे सिंध खपाइण, सिंध विरहाइण ऐं अदालती निज़ाम खे मुकमल तौर तबाह करण जो मंसूबो करार ॾिनो वियो। समूरनि सिंध दोस्त जमायतुनि इन ई ॻाल्हि ते इतफ़ाक़ कयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध जी वहदत, वसीलनि ऐं अदालती निज़ाम जे ख़ात्मे जी ज़िम्मेवार आहे। अॼोके इजलास में सिंध एक्शन कमेटीअ खे बहाल कयो वियो ऐं फ़ैसिलो कयो वियो त सिंध जे क़ौमी मफ़ादनि जी हासिलात लाइ सिंध एक्शन कमेटीअ प्लेटफॉर्म ते जिदोजहद कई वेंदी, जंहिंजो सरबराही इजलास 17 नवंबर ते जेम्स एडिफिस ते छॾायो वियो आहे, जंहिंमें ॿियनि बि सियासी जमायतुनि जेके अॼु न आयूं आहिनि या माज़ीअ में सिंध एक्शन कमेटीअ में रहियूं आहिनि उन्हनि सां राब्ता करे उन्हनि खे दावत ॾिनी वेंदी ऐं अदबी संगत या ॿियूं बि जेके असां वटि सिंध दोस्त तंज़ीमूं उन्हनि सां बि राब्तो कयो वेंदो। अॼोके इजलास में फ़ैसिलो कयो वियो त 27 आइनी तरमीम ख़िलाफ़ तहरीक जो आगाज़ कयो थो वञे, जंहिंजे ख़िलाफ़ 11 नवंबर ते सॼी सिंध में जे ज़िले हेडक्वार्टर में भरपूर मुज़ाहिरा कया वेंदा, जंहिंमें मुख़्तलिफ़ ज़िलनि में सभिनी सियासी जमायतुनि जूं गॾियल एहतजाज थींदो ऐं क़यादतूं उन में अॻुवाणी कंदियूं। महिरबानी। अॼोकी ऑर्गेनाइज़ेशन हिन जे गॾिजाणीअ में जिन शिरकत कई तिन में GSM महाज़ जो रियाज़ चांडियो, नूर नबी राहू जो, अवामी जमहूरी पार्टी सैयद मसरूर शाह, हुर्रियत मज़ाहिमत तहरीक, दीदार शाम जिस्कम, नवाज़ खान ज़ौर GSM कौमी पार्टी, रियाज़ चांडियो, डॉक्टर बदर चन्ना सिंध सूफ़ी फोरम, ख़ास केली कौमी अवामी तहरीक, ताज मरी नेशनल पार्टी, असांजो ॾाहो साईं मुश्ताक मीराणी, असांजो अलामा अयाज़ कुमी ऐं डॉक्टर नियाज़ कालाणी त वेठो आहे राइट हैंड ते, नालो कोन खयोमांसि जो भरिसां वेठो, डॉक्टर नियाज़ कालाणी जिस्कम ऐं हिकिड़ी महिरबानी वरी वकीलनि जो असांजो KB लिगारी सिंध बार काउंसिल जो ताज़ो चूंडिजी आयल मेंबर, उन बि शिरकत कई। जी मुतविक़ा मीडिया जे ज़रिए आयल तरमीमूं जेके आहिनि असीं सम्झूं पिया त इहे बुनियादी तौर ते आइन जे फेडरल सिस्टम जो फेडरेशन आहे पाकिस्तान, उन जे फेडरल सिस्टम खे तबाह करण जो प्लान आहे, उनखे लोॾे छॾियो आहिनि। आइन जा जॾहिं बुनियाद लोॾी वेंदा आहिनि त पोइ बाक़ी आइन नथो रहे। इन में सिंध जी जाग्राफ़ी, सिंध जी ख़ुदमुख़्तारी, असांजे नाणे में हक़ु NFC ऐं कॉन्स्टिट्यूशन जी जेका सिविलियन सुप्रीमेसी आहे उहा ख़तमु पई थिए। सभ खां अहम मुल्क लाइ जेको तबाह कोन पियो थिए उहा अदलिया खे दफ़नायो पियो वञे, अदलिया जे निज़ाम खे तबाह पियो कयो वञे। उन करे असीं सम्झूं पिया त जेकॾहिं हिते सिविलियन रूल न आहे, रियल फेडरेशन न आहे, अदलिया न आहे, त पोइ कॉन्स्टिट्यूशन जी सुप्रीमेसी न आहे, त पोइ माना मुल्क ई कोन्हे। अच्छा, 11 नवंबर ते जेको आहे एहतजाज छॾे ॾिनो आहे त उहो जेको आहे सिंध एक्शन कमेटी खे तव्हां फ़ाल कयो आहे, उनखे प्लेटफॉर्म तां हूंदो या अलॻि जेको आहे पार्टीज़ जेको आहे? अॼु सिंध यूनाइटेड पार्टी जे मेज़बानी हेठि गॾिजाणी थी, जंहिंमें सिंध एक्शन कमेटी खे बहाल कयो वियो। त यकीनी तौर ते हीअ कॉल सिंध एक्शन कमेटी तरफ़ां आहे,
बाक़ी उन में वियो आहे जेके रहियल जमातूं आहिनि उन्हनि खे दावत ॾेई वरी 17 ते सॾियो वेंदो त हीअ सिंध एक्शन कमेटी जी कॉल आहे। हाणे सभिनी खां वरी मौक़ो वठो। फाशिज़म मां पीपल्स पार्टी तबाहीअ जो 18 सालनि में त फ़ैसिलो सिंध जो कयो आहे त सिंध जो नाणो सिंध जो ख़ज़ानो उहो हर वक़्तु हुन हाज़िर कयो आहे मर्कज़ जे मज़बूत मर्कज़ जो फार्मूलो आहे त तव्हां असांजी मादनियात खसे वेंदव, खाणियूं खसे वेंदव, तव्हां समुंड ते लैंड एंड पोर्ट अथॉरिटी ठाहे तव्हां असांजी ज़मीनुनि ते समुंड ते कब्ज़ो कयो था। पीपल्स पार्टी डोमिसाइल जो शर्त ख़तमु करे छॾियो त सिंध खे हर तरह सां पीपल्स पार्टी गैर मुस्तहकम ऐं गैर महफ़ूज़ करे छॾियो आहे। पीपल्स पार्टी जंहिं नमूने सां बुख बदहाली सां गॾोगॾु हिन महिल नओं फार्मूलो 27 तरमीम में खणी था अचनि त बल्दियात जो इख़्तियार मर्कज़ ॾे वेंदो। सिंध में हिकिड़ो नओं 27 तरमीम में फार्मूलो खणी था अचनि त घणा सूबा ठाहींदा जेको इख़्तियार सिंध असेंबली खे आहे त उहो पंहिंजी जोग्राफी में का तब्दीली करे सघे थी, उहो मर्कज़ ॾे खणी था वञनि। फ़ौजी अदालतूं पीपल्स पार्टी बहाल कयूं, 6 महीननि ताईं माण्हू खणी उहो गुम कयो, तव्हांजी पुछा न आहे, उहो पीपल्स पार्टी करे पई। 26 तरमीम में तव्हां आणियो था त तव्हां एग्ज़िक्यूटिव जेके तव्हांजा SDM आहिनि, AC आहिनि, उनखे तव्हां मजिस्ट्रेट जा इख़्तियार ॾियो था त बुनियादी इंसानी हक़नि या जमहूरियत जो तसवर या सिंध जी हिकु ख़ुदमुख्तियार हैसियत जो ख़ात्मो न तबाहीअ जो जेको सॼो सामान आहे पीपल्स पार्टी उहो 26 तरमीम 27 तरमीम जे ज़रिए गॾु कयो आहे। असां उनजे ख़िलाफ़ु आहियूं। सॼी सिंधी क़ौम खे चऊं था त हीउ तव्हांजो दरिया विकिणियो आहे, हिननि तव्हांजा मादनी वसीला विकिणे तव्हांखे पिनायो ऐं मोहताज कयो आहे, जो अॼु सिंध हर तरह सां पिने थी, मोहताज थिए थी। हिन तबाहीअ जो नालो आसिफ ज़रदारी ऐं बिलावल ज़रदारी आहे। डॉक्टर नियाज़ तव्हां पंहिंजो 27 आइनी तरमीम जे ज़रिए इंसाफ़ न पर हुकूमत जे चवण ते अदलिया खे मोहताज कयो थो वञे, पाबंद कयो थो वञे। ऐं ॿिए नंबर ते उनजे ज़रिए अदलिया खे मोहताज करे पाबंद करे हुकूमतूं क़ौमी शऊर खे ख़ासि तौर ते उन गलो जेको आहे उन आवाज़ जेको आहे दॿाइण था चाहिनि ऐं सिंध खे विराइण जेको बुनियादु रखणु था चाहिनि। ऐं टियों सिंध जा जेके वसीला आहिनि उहे फॿाइण था चाहिनि। तंहिंजे करे 27 आइनी तरमीम इन सभिनी शयुनि जी जड़ आहे जंहिंखे असां मुकमिल तौर ते रद्द था कयूं। अवामी जमहूरी पार्टी साईं नूर नबी राव जो असांजो इहो ई अॼु तय थियो एक्शन कमेटी में त 27 आइनी तरमीम दरअसल सिंध खे विराइण, सिंध जे वसीलनि ते कब्ज़ो करणु ऐं सिंध ऐं सॼे मुल्क अंदरि अदालती निज़ाम उनखे नाकाम बनाए। जंहिं समाज अंदरि हिकिड़ी क़ौम जेका तारीख़ी हैसियत रखंदी हुजे उनजे वसीलनि ते कब्ज़ो कयो वञे, उनजे शहरनि ते कब्ज़ो कयो वञे, उनखे पंहिंजी धरतीअ ते अक़लियत में तब्दील करण जूं साज़िशूं छिकियूं वञनि, उनजी तइलीम तबाह कई वञे ऐं नौजवान नसुल खे तइलीमी मुक़ाबलनि ऐं नौकरियुनि जे मुक़ाबलनि खां परे भॼाइण जे लाइ उन्हनि खे जेको सो मंशात जो आदी कयो वञे। इहे सभु शयूं पीपल्स पार्टीअ जी सरपरस्तीअ में ऐं उनजी मौजूदगी में थियनि पियूं ऐं पीपल्स पार्टी इन्हनि समूरनि शयुनि में इन्वॉल्व आहे। इन करे असां सम्झूं था त सिंधी माण्हुनि खे पंहिंजे हक़नि जी हासिलात जे लाइ सिंध एक्शन कमेटी उनजी भरजलो थी पवंदी, उनजी मददगार थींदी ऐं सिंध ख़िलाफ़ु थींदड़ समूरनि साज़िशुनि खे नाकाम बनाइण जी जदोजहद कंदी। पार्टी 27 आइनी तरमीम जे वसीले सॼे मुल्क मथां आइनी मार्शल मरण जी कोशिशि कई पई वञे ऐं साॻिए वक़्तु सिंध ते वफ़ाक़ जी जकड़ खे मज़बूत करण जे लाइ मालियाती वन यूनिट मड़ियो पियो। असां सम्झूं था त इन क़िस्म जा जेके बि कानून आहिनि उहे महकूम क़ौमनि जे मथां पंजाब जी ज़बरदस्ती खे वधीक मज़बूत करण जे लाइ, उन्हनि जी जकड़ खे वधीक मज़बूत करण जे लाइ ऐं पंजाबी फाशिज़म खे वधीक स्ट्रेक ॾियण जे लाइ लागू कया पिया। ऐं इन क़िस्म जा जेके बि कानून आहिनि उन्हनि जे वसीले फुलूट जे निज़ाम खे तूल ॾियण जे लाइ, डेघ ॾियण जे लाइ
उनखे बरक़रार रखण जे लाइ इहे समूरा हथ कंदा ऐं उन में पीपल्स पार्टी वफ़ाक़ी क़ुवतनि सां ॿाह ॿेड़ी बणियल आहे। त सिंध जे मुस्तक़बिल ते इन्हनि जो तमामु भयानिक असरु पवणो आहे। असांजी वहदत ख़तरे में आहे, असांजो क़ौमी तशख़ुस ख़तरे में आहे, असांजा मालियाती पैदावारी वसीला ऐं असांजी मैदनियात खुदुर जो शिकार आहे। असांजा साहिल ऐं असांजूं ज़मीनूं खणण जे लाइ इहे समूरियूं साज़िशूं इहे समूरा सांग रचाया अथव। तॾहिं की इन इजलास में असां 27वीं तरमीम खे मुकमल तौर ते रद्द था कयूं। मसरूर शाह पोरियत मज़ाहमत तहरीक। 27वीं तरमीम बुनियादी तौर ते 1 यूनिट जी हिकिड़ी नई शकिल आहे, आइनी शकिल ॾिनी पई वञे। पहिरियां ई SIFC जी सूरत में सिंध ऐं मुख़्तलिफ़ ॿियनि क़ौमुनि जा वसीला, पाणी, मादनियात सेंटर जे हवाले थी वियो आहे। नवीं आइनी तरमीम जे ज़रिए अदालतुनि खे तबाह कयो वियो ऐं हाणे जेको आहे 27वीं आइनी तरमीम जे ज़रिए जेका हायर जुडिशरी खां लोअर जुडिशरी हुजे, पंहिंजो मालियाती जेके सिंध जा आहिनि मामला उहे वर्कर जे हवाले थींदा। मुकमिल तौर ते सिविलियन रूल खे ख़तमु करे जीअं जनरल मुशर्रफ ऐं जनरल ज़िया 243 में तरमीम करे प्रेसिडेंट खे पावर ॾिना विया, ईअं हींअर उन्हनि सरबराह ऐं एस्टेब्लिशमेंट जे सरबराहनि खे पावर ॾिना वेंदा। त हीअ मुकमिल तौर ते ऐं वहदत वारो मामिलो जीअं हाल आई त वहदत उहो रूल कढियो वेंदो इन तरमीम में, जंहिंमें सुभाणे जेको अॼु इख़्तियार सूबाई असेंबली वटि आहे त उहा कंहिं बि जियोग्राफी जी छेड़छाड़ सूबाई असेंबली जी रज़ामंदी खां सवाइ नथी थी सघे या मर्कज़ हवाले करे पोइ ईंदड़ ॾींहंनि में या ईंदड़ दौर में या कोशिशि कई वेंदी आहे सिंध जी वहदत खे ख़तमु कयो। टेबी लगारी असांजो महिरबानी सर वकीलनि जो। सम्झूं था त आइन मुकमल ख़तमु आहे, अदालती निज़ाम मुकमल किरी आहिनि, डही पियो आहे। असां पहिरीं 6वीं आइनी तरमीम जा अज़ाब भोगियूं पिया ऐं 6वीं आइनी तरमीम खे जहिड़े तरीक़े सां लागू कयो वियो राति जे अंधेरे में, तव्हां ॾिठो त उन जो को ड्राफ्ट न पियो मिलियो। ऐं ईअं ई हाणे 27वीं आइनी तरमीम हिकिड़ा माण्हू खणी अचनि था, उन्हनि खे का ख़बर कान्हे त आहे छा। उन्हनि में ख़ुदि पॉलिटिकल पार्टीज़ खे वञा ख़बर न आहे, जेके भाङे भाईवार आहिनि। उहो सिर्फ़ु इन करे अचे थी त इस्टेब्लिशमेंट खे पाकिस्तान जे अंदरि, हिन रियासत जे अंदरि अञा कीअं मज़बूत तरीन कयो वञे ऐं माण्हू आम माण्हुनि जो आवाज़ कीअं बंदि कयो वञे ऐं आम माण्हुनि जा वसाइल कीअं पवाया वञनि। तंहिं करे असां सम्झूं था अॼु जेका साईं ज़ैन शाह साहिब जी सरबराही में ई दोस्त गॾु थिया आहिनि, ही दोस्त ऐं उन खां पोइ जेको तनज़ीम साज़ी जी बहाली जो अमल आहे उन में इहो फ़ैसिलो थियो आहे त वधीक दोस्तनि खे उन में जोड़ियो वेंदो। ऐं आउं पाण बि एज़ ए वकील हुजण जे नाते बि सभिनी दोस्तनि खे चवां थो, सभिनी जेके सिंध सां लाॻापियल माण्हू आहिनि, हिकिड़ो हिकिड़ो माण्हू, पहिरीं त पाणी फुरण जी कोशिशि हुई, हाणे तव्हांजी हर शइ हली वेंदी, कुझु न रहंदो। जेकॾहिं दोस्तनि अख न पटी त वसाइल ख़तमु, सिंध खपी वेंदी, खपाइनि पिया, मुकमल ख़तमु थींदी। उन में पाण डेघ में नथा वञूं त सूबा ॿिया जेके मामलात आहिनि, ॿियो जेको अमल आहे अदालती निज़ाम त पहिरीं नथो पियो आहे, हाणे ख़तमु थी उहो अदालती निज़ाम जेको सेपरेशन ऑफ पावर्स आयो हो हेॾे वॾे दौर खां, हेॾनि वॾनि वेड़नि खां पोइ, चीफ जजनि खां पोइ, टर्मिनेशननि खां पोइ, हाणे उहे इख़्तियार ई ॾियण पिया वञनि मुख़्तियारकारनि खे, तपेदारनि खे, पंहिंजे रेवेन्यू ऑफिसर्स खे, त उहे माण्हुनि जो कचूबर कढनि। तंहिं करे असां मजमूई तौर ते इन्हनि सभिनी शयुनि खे रद्द कयूं था ऐं असां सम्झूं था त हिकिड़ो तारीख़ के साईं जीअं ऐलान कयो आहे, 12 तारीख़ ते ऑल लॉयर्स कन्वेंशन बि मौजूदु आहे। असां वकील जेको बि पंहिंजो हिसो हूंदो, जीअं बबरलोए में असां पंहिंजो जेको हिसो शामिलु करे सघियासीं उहो कयोसीं। पर आउं हिन रियासत खे हिकिड़ी ॻाल्हि वान ज़रूरु करणु थो चाहियां त तव्हां जेकॾहिं अहिड़ो को कुंदो कमु अमल कयो त बबरलोए खे दुनिया विसारे छॾींदी। महिरबानी तव्हां। असांजो दीदार शाम जिसकम असांजे समूरे मामले खे हीअं था सम्झूं त सिंध जे अंदरि जेकी बि फुलुट थिए थी वसीलनि जी थिए या समुंड ते वलार जी थिए या सिंध जे ज़मीनुनि जी वलार थी थिए, उन समूरी वलार ऐं फुलुट खे क़ानूनी शिकिल ॾियण लाइ
ही जो का तरमीमूं ही आइन में जो का फेराफेरी थिए थी तंहिं करे अॼु जो का गॾियल तौर ते इहो तइ थियो आहे त सिंध हिन समूरी तरमीमनि खे रद्द करे थी। सिंध जी वहदत असां लाइ आम आहे, मुक़दस आहे। सर ताज मरी नेशनल पार्टी बोले तो केरु ख़रीदार हुजे मूंखां वठे ऐं मूंखे इक़्तिदार उन जे सिलसिले में 27वीं तरमीम जंहिंमें सौदो कयो वेंदो, सिविल सुप्रीमेसी उनखे ख़तमु कयो वेंदो, लोकल बॉडीज़ खे वफ़ाक़ जे हवाले करे वन यूनिट क़ाइमु कयो वेंदो। जीअं बिटो निज़ाम आंदो वियो ही उनजो नओं वर्जन जेको हिन वक़्त ताईं उनजूं 27वीं तरमीम जूं एजेंडाऊं कॾहिं ज़ाहिर कोन्हनि, पर मीडिया ज़रिए जेको अचे पियो उन तहत ही वन यूनिट क़ाइमु करण जी कोशिशि कनि पिया। क़ौमी अवामी तहरीक अयाज़ लतीफ़ फज़ली साहब उनजे ख़िलाफ़ 8 नवंबर 18 नवंबर 22 नवंबर ते जलसे जो ऐलान कयो आहे। सिंध एक्शन कमेटी उन लाइ एहतजाजी उनखे बहाल कयो वियो, उनजे लाइ एहतजाजी तहरीक जो शुरूआति कई आहे। क़ौमी आंदोलन जो हिसो आहे ऐं एहतजाज में शामिल रहंदा। बाक़ी अब सब